नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव और हमरा तरफ से जितना भी देवघर में आयल कंवरिया बाड़े सबके स्वागत बा, वेलकम बा। रवाई हमरा दुकान पर और उचित दाम पर सब सामान लेके चल जाई। ए चाची, ए काकी, ए भौजी, भाइयो, अरे हनावा, ए बाबा बाबा, हनावा हनावा, बोल बा बोल बा, ए बा, अरे हेले आवो व्यवस्था बा कामो टांगे के हई बिना यो हसुन के लिट्टी चोखा खा के जा। चाय गरम शंखा पोला ए बम हेने चला। इतना दिन से पियऊ बेरोजगारी रहले, कामर लेला औरत नहीं कवनो कारोबारी रहले। ए बम भौजी खातिर चूड़ी ले लो। इतना दिन से पियऊ बेरोजगारी रहले, शिविर में आवो। औरत नहीं कवनो कारोबारी रहले। सब व्यवस्था बा हमनी के ऊपर भोला जी दे दिहले ध्यान, अरे दे दिहले ध्यान। देवघर में खुल गइल बाटे सैया के हमरा कांवर के दुकान। देवघर में खुल गइल बाटे राजा के हमरा चूड़ी के दुकान। काकी बम तनी नगी पतोहिया खातिर कितनी से नूर ले लो। जे जान मांगे पिलवा झट से देता, बाबा धाम जाके बनल ठोकबी करेता। होलसेल में लीजिए, सारा सामान उपलब्ध है। जे जान मांगे पिलवा झट से देता, बाबा धाम जाके बनल ठोकबी करेता। पूरा मोबाइल मन के सारा यारमान, ए जी सारा यारमान। देवघर में खोल ले बाड़े राजा जी हमर पेड़ा के दुकान। देवघर में खोल ले बाड़े राजा जी शंखा पोला के दुकान। हेलो एक लड़का खो गया है जिसका नाम नीलकमल है। अगर किसी भी बम को मिले तो शिविर में लाने का कष्ट करें। उनके माता पिता बहुत देर से परेशान हैं। हो गइल सफल हमार भूखल सुमारी, बड़ी आदमी बन गइले सही आँखें सारी। चूड़ा पैरा ले लो। हो गइल सफल हमार भूखल सुमारी, बड़ी आदमी बन गइले सही आँखें सारी। याद राज सोनू आशीष पर भइले में हर बार, अरे भइले हमें हर बार। देवघर में खुल गइल बाटे सैया के हमरा से नूर के दुकान। देवघर में खुल गइल बाटे राजा के हमरा चूड़ा के दुकान। देवघर में खुल गइल बाटे सैया के हमरा कांवर के दुकान।